नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करतनी रुआ सब ठीक ठाक होखब भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके लगन स्पेशल ऑर्केस्ट्रा मैटर। बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बने और काल वीडियो ना डाल पाए भैया। थोड़ा आप जानते बनी गाँव में रहतन जा, गाँव में घड़ी लाइट बराबर देत नहीं के कहीं पोल वोल टूटल हुए जमना को जैसे रुआ सबके बीच में वीडियो ना डाल पाए। आज के मैटर बहुत ज़बरदस्त बाटे। एक नया म्यूजिक बनवा लेता नहीं आप बढ़िया से गायकी कर देते तो गाना ऑर्केस्ट्रा में बजी भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत या मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारे चैनल पर आ गई बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मैटर बाटे को बहुत पुरान गीत आई रहे। अरे सोना चांदी क्या करेंगे प्यार में, सोने जैसा दिल है मेरे यार में, यह धुन बाटे। लेकिन देखिए कैसे के कंपोज कइल बा कि अइलू कमर हिलावे तू बरियात में, धड़पन सौआ चुमा दे के हाथ में। हे करेजा अइलू कमर हिलावे तू बरियात में, आ धड़पन सौआ चुमा दे के हाथ में, हमहू डांस करब गोरी तोरा साथ में, आ धड़पन सौआ चुमा दे के हाथ में, कि अइलू कमर हिलावे तू बरियात में, आ धड़पन सौआ चुमा दे के हाथ में। तो भैया सुबह सुबह के टाइम बा, आवाज़ निकलत नहीं, उससे ऊंचा स्केल से नहीं गौले, एक और ऊपर स्केल से बढ़िया से गा सकता नहीं म्यूजिक नया बनवा के। अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होखे चाहे नया म्यूजिक बनवाओ होखे, बेहिचक रुआ कॉल कर सकीले, व्हाट्सअप कर सकीले। ठीक बाटे भैया। वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब, चैनल पर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक क्लियर मत ही चाहता नहीं। कोनो गलती त्रुटि भइल तो क्षमा चाहत नहीं भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।